पदनी तनाही मार के अभी मजा आएगा ना भिड़ो। बाबू हाँ वो तारा के वही बेर से खोजा तनी 2 बजे से नाश्ता करे खतरा था 5 बज गइल बा। नाश्ता उस्ता ना करबो? नाश्ता करे खातिर हाँ अभी ना पूछलो जो रातिया खैनी हम कि ना खैनी। ना खैले राती आब तारा कहीं से मार लेता रह आ किली बंद करके घर में ढुक जाता रह पूछलो ह। वो तो अब हम जाना तानी तू कहबो तो ना कैला आके कोना के बैठल बड़ा बगीचा में पूरा घरे खोज लेनी हो खेत तर जाके देखनी। तोहर में अरारू खूब जानती हमरा के खूब खाए के देती 8 दिन पहले यही तरह हमरा के खाए के ना देला रहे आ कहतिया का जे कुछ कर धरत हइले नहीं खाया खाली बैठल बैठल खाता रह उहो बतिया तोरा से हम कहले रहनी। तो कहलर ल तो हम कहनी ना ओकरा से कहल तो जाए हबरो ओकरा से कह दिया हम तोरा घर में ना खाए मोम। ओ नानू खिसियाई जाला खाली खिसिया के भागते बाड़ तो का करी भागी ना तो भूखे मरी ना नू। चला ना तो यहाँ बर ना खिसियाई अब कह देता नी हम ना जाम तोरा घर में तोरा खाली कही न आ तू हमरा से कहले जे ओकरा के अबर मारेम तो पीटेम हई करम आ किली बन करके घुस जाला कहियो ध्यान देला हमरा पर जे बाबू खइलो हन कि ना खइलो हन। तू कहता रह हमरा बियाहवा के बेर आप कबेर तारा के मने हम मने कहनी जे पूरू बियाह मत कर त मोटा दहेज मिलत रहा त घेप लेला ले जाके बियाह कर दला त के भोगी हम ही भोगी। आ रोज कहता रह त हम ओकरा के कम बोलेनी बोलला से ना होई ओकरा पर साफ एकदम चलंदार होकबा त होई। तो सुना ना या बार जाके हो बिया नु बैठल गप करत देखा ओदे खेत में बिगाड़ू चचा के उ आजे के ओकर काम बा। जब हमरा के देखे ले जे ओइलन मुंह धो के नहा के खाना ओइ में धो दिया के ना निकल जाई हिनका घरे हुनका घरे आ देखो वही बेर से उ गप करती आ जाके बैठ के आ उ सब अपन काम करता रिसन हमरा पर ध्यान नहीं खे बड़ा मोरनिहार मरद बनता रहा यहाँ बोलेला जब बाबू मारेम पीटेम आ वहां जाला जब पड़ेले बकरी खनिया पोस साफ टाका में बात काली काहे हमरा के डांटा तारे जे बकरी खनी पोस साफ चल ना अब लात से मार के गरम भात ना निकाल देनी तू कहियो कोई बेर हम देखला बानी देखला बड़ा हाँ। चला आज चल तने चल आज एगो डांटा लेके चल रुका है एगो मोट के बाल लकड़ी ले ले छोड़ दे बड़ी मोट बाटे एक बेर में मर जाई त हम के फस जाई अरे होई ना ले हो चल चल ये ले चल खाली गोल में मरिए जे ओकरा चोट लागे चल पदनी तनाही मार के अब तोरा लाते भाते निकाल दे साफ बिगड़ गल भी आई। इहुआ के मलकाइन बन के बैठल बड़ी बुढ़ऊ के तोरा खाए के ना देवे के चाहिए साफ है बर मर गए आइए मन ना छोड़ मलकाइन बनबे ते मलकाइन काफी हो गई।